जावत हस सुंदरी, तैं बड़ा सुंदर दिखत हस वो। आ जा ना, आ, मोर पति रानी बन जा सुंदरी, पति रानी। जय जोहार, लइका अउ सियान, मैं आपके घुमैया मितान। आज आए हों एक ऐसे स्थान जहां होत हे कार्यक्रम देख तैयारी। तो आज कार्यक्रम हे नवागांव मा छत्तीसगढ़ महतारी के। तो आज हम छत्तीसगढ़ महतारी के गायक से मिलथन आप ला अउ चर्चा कराथन। जय जोहार भैया। जय जोहार श्री श्री। बोले दुर्गा मैया की जय। जय। सबो संगवारी मन ला छत्तीसगढ़ के, हमर दाई दीदी भाई बहन मन ला, मैं मोर छत्तीसगढ़ महतारी रामधुनी परिवार, ग्राम अहिवारा नवागांव की ओर से आप जम्मो झन ला सत सत अभिनंदन करत हों, हार्दिक स्वागत हों, साथ ही चरण स्वीकार सादर नमन करत हों। ये हमर छत्तीसगढ़ रामधुनी परिवार, छोटे छोटे बाल कलाकार की ओर से संगवारी हो, तो आप मन दया मया बरकरार रखे रहू, तो हमर कार्यक्रम ला भी आगे बढ़ाबो और राम नाम के प्रचार प्रसार करबो। त भैया, आपके कार्यक्रम में का के कथा रथे, बताते हो? आज तो ऐसे तो मेन कथा श्रवण कुमार के, लेकिन एक कथा भी चलाथन, जैसे कि शिव अभी है, और आज ये दिखाना है हमारा रानी चामुंडा के कथा। हाँ, अच्छा। चलिए, तीन कथा ही सिर्फ है। जी, धन्यवाद भैया। ठीक है, तो भैया, आप देख सकत हो कि यहाँ के जो कलाकार हे अपन, ए भैया, ये जो वेशभूषा में सब भैया, आपके वेशभूषा देख के तो लगत हे कि आप भोलेनाथ के अवतार में हो। हाँ। त आप जैसे देख सकत हो, ये देखो। त भैया, आप का बने हो भैया? मैं अभी राक्षस बना हूँ। अच्छा, तो का नाम है राक्षस? चेमन। चेमन, चेमन भैया राक्षस बने हावे। त ये देखो भैया, एक झन हावे दे अउ कलाकार। त भैया, आपके नाम का है? मोर नाम संजय कुमार है। अच्छा, वो का बने भैया? तामू से। अच्छा, ये एकर सहयोगी हरे। नमस्कार भैया। हाँ, तामू। मतलब, एमन दोनों कोई मियाँ बीबी बने हावे। जैसे आप देख सकत हो संगवारी हो कि ये देखो, तो ये दे भैया, का नाम है भैया आपके? मनभावन। अच्छा, मनभावन भैया बने हावे ये दे, ओकर वेशभूषा देख सकत हो, ये शेर बने हावे। अउ आपके नाम? आपके नाम भैया? राजेंद्र कुमार भारद्वाज। हाँ, राजेंद्र कुमार। का बने हो भैया आपके? पार्वती मैया। अच्छा, ये पार्वती मैया बने हावे। अब ये लइका, अब ये देखो, ये तो चिन्हाते नहीं है, अंधियार में लइका देख के डरा घलो जही। अच्छा, एकर हाथ तो देखाथन, ये दे। ये देखो। त का नाम है छोटू तोर जी? का नाम है? साहिल। राहुल कथे का भैया, ये राक्षस बने हावे। तो ये माता जी घलो दर्शन कराथन। ये देखो, ये देखो। अच्छा, तो ये का नाम है भैया आपके का? आपके नाम का है? हाँ। मोर नाम महिषासुर। अच्छा, महिषासुर बने भैया, ये देखो। बोलो महिषासुर की। त ये दे, माता जी घलो हावे साइड में। ये देखो, दोनों एक साथ आप देख सकत हो। तैयारी हो, ये कार्यक्रम ला कराए बर आप, मैं स्क्रीन में नंबर मैं दे दूँ, ओमे संपर्क करके कार्यक्रम के बुकिंग करा सकत हो। ठीक है संगवारी हो, तो आप यहाँ के कलाकार मन ला देख सकते हो। ठीक है, सब अपन अपन वेशभूषा में तैयारी होय बर लगे हावे। ये देखो भैया, ये देखो भैया, ये मनभावन भैया हा अपन एदे स्वरूप में आगे हावे। संगवारी हो, आप ये देख सकत हो, हमर ब्रह्मदेव घलो एदे हावे। त का नाम है भैया आपके? आमिर कुमार। आमिर कुमार नाम है। एदे ब्रह्मदेव बने हावे। एदे महिषासुर घलो आत हे भैया हो। एदे विष्णु भगवान भी एदे हमर पास में हावे संगवारी हो। अउ एदे काली महतारी देख सकत हो आप, का भव्य रूप बने हे।